मोर जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो आज के वीडियो हे संगवारी हो हमर ये कोहड़ा के हलवा। कुम्हड़ा के हमन हलवा बनाबो संगवारी हो। तो देख सकथव ये कुम्हड़ा हरे, तो मैं आधा ला एमन ला छील रहे हवो, अउ छीले के बाद एला धोना हे संगवारी हो, क्रश करबो ओखर बाद एला धो नी सकन, तो अच्छा से धो लेथन एला। कुम्हड़ा ला मैं ह किस डरे हव संगवारी, देख सकथव एमा बहुत ज़्यादा पानी हे, तो एला हाथ से दबा दबा के निकाल लेबो। पानी ला निकाल रहे हो संगवारी हो। अउ ये हरे पानी, कितना सारा पानी निकले हे, तो ये पानी ला फेंकना नहीं है संगवारी हो, हमन हा हलवा में ही डालबो थोड़ा देर बाद, काबर कि पानी रहिथे तो अच्छा से ये हा भुंजाही नहीं, एकर कारण से मैं हा पानी ला निकाल दे हव। तो ये हा बहुत ही फायदेमंद है संगवारी हो, ये पानी हा हमर स्किन के लिए तो बहुत ही फायदेमंद है, एंटीडोज के काम करथे हा। एला लगा लूहू, ऐसे लगा लूहू संगवारी हो, तो ये हा हेयर, सॉरी, तो हमर स्किन ला बहुत ग्लो करथे। तो आप मन ह चाहू तेला अपन थोड़ा से अपन चेहरा में लगा सकथो। कढ़ाई ला मैं रख डरे हव संगवारी हो, अउ एला बनाहूँ मैं हा घी मा। तो 2 चम्मच घी लेवत हव संगवारी हो। आप मन के पास अगर घी नहीं होही तो तेल से भी बना सकथो, बस सरसों तेल में मत डालू, कोई भी ऑयल से बना सकथो सरसों तेल के अलावा। आधा किलो कुम्हड़ा हरे तो मैं हा ओखर हिसाब से मैं हा घी लेहूँ संगवारी हो, 2 चम्मच, 2 चम्मच पर्याप्त है। त एक ठो टिप्स है संगवारी हो, जैसे कि कढ़ाई दो या तीन ठो रहिथे अक्सर घर में, अगर ज़्यादा नहीं रहे और अगर मेहमान आ गए तो वो भी कम पड़ जाथे संगवारी हो। तो आप मन हा गैस ला चालू करके कढ़ाई ला अच्छा से गरम होन दो संगवारी हो, और गरम गरम में ही मांजू ओला ना, तो आप मन के जो सब्जी के जो स्मेल है वो हा खत्म हो जाही और हमर मन के हलवा बनाए के लायक हो जाही कढ़ाई हा। तो मैं हा एला डाल देथव अब। धीमे आंच में हमन ला 5 मिनट तक पकाना है संगवारी हो एला। 5 मिनट हो गए, देखो बढ़िया से भुंजा गए हे, थोड़ा सा भुंजाही तो मैं हा एमा डाल देथव नारियल के बुरादा ला। एला बिच्चे करे हव संगवारी हो, कम डालना, छोटे से। ये ह 3 चम्मच हे संगवारी हो नारियल के बुरादा ह। नारियल मा तो तेल रहिथे संगवारी हो, एखर कारण से ह बढ़िया से अउ दिखत हे, बढ़िया से हमर ये ह। अउ बहुत ही अच्छा खुशबू आवत हे घी के, नारियल के। शक्कर ह मैं 4 चम्मच डालत हव संगवारी हो, आप मन ह जतका मीठा खाथव ओतका डाल सकथव। दो ठो इलायची ले हव संगवारी हो, एला मैं ह कूट लेथव फिर डालहूँ। बढ़िया से भुंजा गे हे, अब मैं एमा डालहूँ 1 कप दूध। अब वो जो पानी बचे रहिस तेला, एला अच्छा से हमन हा अउ अच्छा गढ़ाबो संगवारी हो। बन के तैयार हो गए हमर हलवा हा। तो मैं प्लेट में दिखात हव संगवारी हो आप मन ला, कतका बढ़िया से हमर ये तैयार हो गए संगवारी हो। बहुत ही कम टाइम में, मोला लगभग 10 मिनट लगिस एला बनाए में। तो आप मन भी जरूर से बना के देखू संगवारी हो, झटपट बन जाथे एहा। कम सामान लगिस हे एमा, ज़्यादा कुछ सामान लगिस नहीं है, जो घर में रहिथे अधिकतर। तो मैं एला बना के दिखाऊँ संगवारी हो, तो आप मन एला जरूर से एक बार ट्राई करहू। तो विदा लेवत हव, अपन मया दया ला अइसने बनाए रखू संगवारी हो मोर वीडियो मा। मोर वीडियो ला लाइक करे करो, सब्सक्राइब करे करो, अपन बहनी, अपन बेटी अउ अपन बहू ला आगे बढ़ाओ संगवारी हो, तभी मैं आगे बढ़ूँ। तो विदा लेवत हव, जय जोहार, जय छत्तीसगढ़।